इलाहाबादी शोहर सुनला, लेकिन हमरे बिहार में ज्यादातर गावल जाला, यूपी में भी गावल जाला, लेकिन अपने अपने जगह का भाषा थोड़ा सा कहल जाला कि कोस कोस पर भाषा बदल जाला। दूगो गोल बैठेला भैया हो, ए भैया दूगो गोल बैठेला, एगो गढ़ावे वाला एगो घोटावे वाला, मतलब एगो सवाल करी एगो दूसर जवाब दी। माई बहन लोगन का गोल बैठेला, गोल बैठा के आ बीच में ललना के लेके गावेली। देखा भैया भले ही बड़ हो गए लोगन, ठीक है, लेकिन सोहर आज के दिन गावल जरूरी भी हो। आवा भैया जन्मदिन आज भैया का हो तो बड़ा खुशी का बात है। आवा तो गावेली। अरे कहवा से आवेला कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो। ए ललना ए ललना ए ललना कहवा से आवेला सिन्होरवा सिन्होरवा भरल से नूर हो। ए ललना कहवा से आवेला सिन्होरवा सिन्होरवा भरल से नूर हो। बेटी सवाल वाला ना, अनुराग भैया वहां से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो। ए ललना ए ललना ए ललना कहवा से आवेला सिन्होरवा सिन्होरवा भरल से नूर हो। ए ललना दूसर के गोल जवाब देले। नैहरा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर पियरिया लागल झालर हो। ए ललना मोरे ललना ए ललना ससुरा से आवेला सिन्होरवा सिन्होरवा भरल से नूर हो। ए ललना ससुरा से आ जाइए, आ जाइए, स्वागत है। वाह क्या बात है। दूसर का गोल जवाब दे देलस, फिर कहीं का दहिना अलग मोरा पीसे पायर मोरा सूजल पायर मोरा सूजल हो। ए ललना ए ललना ए ललना होरिला के आगो बाबू झाला मोहलिया उठे सोहर हो। ए ललना होरिला के आगो बाबू देखा। जब पवरिया लोग आवेलन तो बदल जाला कैसे बदले लोग आवेले लोग पवरिया के कहल जाला। अरे वो बोले जे आशीर्वाद देवेलन नथी होला। रवीना जी अनुराग जी की एक फरमाइश है।